शिकारपुर मां ब्यूरो चीफ अब्दुल रज़ाक महर जी रिपोर्ट। बासर वकील अज़हर मेमण के खिलाफ़ संदसि जे वॾे भाउ मोहम्मद अली मेमण मीडिया के ॿुधाईंदे चयो त वकील अज़हर मेमण मुंहिंजो भाउ आहे जेको मुंहिंजी ज़ाती प्रॉपर्टी जेका गढ़ी यासीन रोड लॻा आहे जंहिं ते हू कब्ज़ थियण जी कोशिश कंदे मूंखे ब्लैकमेल करे थो। वधीक तफ़सील ॿुधूं था उन जी ज़बानी। कुछ माण्हू आहिनि जेकी मुंहिंजी प्रॉपर्टी खे पंहिंजी प्रॉपर्टी शो कनि था त बेसिकली ही मुंहिंजा कागज़ मुंहिंजी पर्सनल पंहिंजी प्रॉपर्टी मुंहिंजे नंढड़े नाले ते ऐं मुंहिंजे नाले ते हाणे मुंहिंजा ब्रदर आहे अज़हर अली मेमण ऐं अहमद अली मेमण अमजद अली मेमण उहे मूंखे ब्लैकमेल कनि था त प्रॉपर्टी जे चकर में कुझु लेन देन जे चकर में त कुझु असां पैसा वठूं त हीअ मूंखे वाले साहब जे तरफ़ां का न आहे मूंखे विरासत मिली कि मुंहिंजी पर्सनल पंहिंजी प्रॉपर्टी जेकी मां सेल कई आहे ऐं हीअ मूंखे बि ब्लैकमेल था कनि ऐं धमकियूं ॾियनि था मारण जूं। उनखां अलावा जेको आहे जंहिंखे मां सेल कई आहे उन्हनि खे बि ब्लैकमेल था कनि थ्रेड था कनि। उनजी रिकॉर्डिंग बि मूं वटि आहिनि जा नंबर बि आहिनि। आई जी साहब खे मूं एप्लीकेशन बि ॾिनी आहे त साईं मूंखे सेफ्टी खपे ऐं कुझु अनासर आहिनि जेके क्रिमिनल रिकॉर्ड बि मुंहिंजो मौजूदु आहे। ठीकु आहे। बाक़ी जेकी ॿी विरासत में जेकी प्रॉपर्टी आहे उनजी बि मां तस्दीक करणु चाहियां त मां उहा AC साहब खे 2021 में एप्लीकेशन ॾिनी आहे बज़रिए वकील साहब हिन उन्हनि खे बि लीगल नोटिस ॾेई उहो बैन कराए छॾी आहे। AC साहब बि लीगल नोटिस ॾेई उनखे अनलीगल तरीक़े जो कमु जाइज़ कमु बि अनलीगल तरीक़े सां मूंखे बंदि कराए छॾियो। मुंहिंजी प्रॉपर्टी खां कंहिंजो को वास्तो कोन्हे। ठीकु आहे साईं। बाक़ी हाणे तव्हांखे अगरि को क्वेश्चन करणा आहिनि या जेकी ॻाल्हि आहे त मां वेठो आहियां त कुझु डॉक्यूमेंट्स आहिनि उहे मां तव्हांखे ॾींदुमि। तव्हां मीडिया जे ज़रिए इन अनासर खे रोकण लाइ कंहिंखे बदनाम करण लाइ सुठो न आहे इन करे त बाक़ी हाणे ॾिनियूं त हुनजी रिकॉर्डिंग वग़ैरह मूं वटि आहे। ठीकु आहे। उहा मां बज़रिया बाय हैंड वञी IG साहब जे ऑफिस में रिसीव कराया। उहा एप्लीकेशन आहे उहा मां तव्हांखे प्रोसेस ॾींदुमि। उहा SSP साहब खे बि ख़बर आहे DSP सिटी खे SHO लकी गेट के भी इतला मां ॾेई छॾी आहे। कागज़नि जो डॉक्यूमेंट्स वग़ैरह ॾींदुमि उहे सभु मां SSP साहब IG साहब ऐं DSP सिटी शिकारपुर ऐं SHO शिकारपुर लकी गेट के भी मां डॉक्यूमेंट्स ॾेई छॾिया। वठि जा त मूं हुनखे मना कयो त भई मुंहिंजी पंहिंजी पर्सनल प्रॉपर्टी आहे हिन मुंहिंजे ख़िलाफ़ु जाली एग्रीमेंट ठाहे कोर्ट में केस कयो आहे त मां हुनजो पाबंद आहियां त मां वकील जे थ्रू जवाबु ॾींदुमि 14 तारीख़ जेको आहे। वरी उनखां अलावा थोरो प्रेशर ॿियो रखियो त के मीर वटि के वॾे वटि त मां हुनखे चयो बाबा जेको बि आहे तव्हां ऑप्शन ॾींदव असां वेहंदासीं। ठीकु आहे। त हाणे जेके ही माण्हू कंहिं मीरनि जा कंहिं सियासी लेवल जे माण्हुनि सां उन्हनि सां मुंहिंजो को वास्तो कोन्हे। पंहिंजी तस्दीक कंदा मां पंहिंजी तस्दीक कयां थो। इन माण्हुनि सां मुंहिंजो को वास्तो कोन्हे।